ला एना कि जे साउस कहलकै वएह बात पुतहुओ कहै छै। जहाँ एकरा एक बेर दुल्हिन कहि देलकै कि नहि एलै तऽ खुशे भए गेलै कि दुल्हिन मानि जेतै। ना, हमे तऽ सोचलियै मानि जेतै दुल्हिन। आइ काल्हि के दुल्हिन सबसे खराब। दुल्हिन यहाँ केना जोड़े छियै कि 12 बरस में 10-5 रोज लेट छै। हमरा हमरा आर के जोड़े छियै तऽ 12 बरस पुरि गेल। सुनहो ने। हाँ। तू गुरुकुल स्कूल में पढ़लौ, विद्यार्थी स्कूल में पढ़लक। मरर बाबा। हाँ। दिन जोर जोर सप्ताह बनली। देखो, स्कूल में पढ़ा दिन दिन जोर जोर सप्ताह बनली। तू बनलो रे। सप्ताह जोर जोर महीना बनलियै। हाँ, और बतू। महीना जोर जोर साल बनलियै। हाँ। आ 12 वर्ष में 10 रोज कमी है मरर बाबा। क्या महीना भेलो सब मिला के? ए, उ बतेतै। पढ़ल लिखल छै किया न बतेतै? यानी कि यहाँ जोड़ के रख ले कि 12 वर्ष में 10-5 रोज लेटे छै ना। ए रुकल हम, कते महीना भेल दुल्हिन? महाराज जी। हाँ। 36 महीना का 12 से गुना करिए, जितना है उतना में 10 कम जाए। हो। 36 से 12 कि 12 से 12? अच्छा सुनो, आप की करबो? 144 महीना है छै 12 साल में। हाँ? हाँ। 36 से 12 जे गुना करते तो कते हेते पता छौ? दुल्हिन। हाँ। यहाँ के जोर फैल छै। हमरा आर के जोर कैल छै 12 बरस। बात की छियै मरर बाबा, जोर जबरदस्ती करै छियै। हाँ, अबरी न भेल बात की छियै। बात यह छै कि दुल्हिन यहाँ के स्वामी नहीं एलै तऽ कोनो खबर समाज भेजलक ये? नहीं मरर बाबा। कुछो समाचारो न? नहीं। अब तू पूछला जे फोन करे छ, पूछला। अच्छा, फोन करे या दुल्हिन? नहीं मरर बाबा। मतलब फोनो न करे छै। अरे कोनो समाज नहीं भेजे छै दुल्हिन। हाँ। केना के भेजतै? आ एगो बात हम यहाँ से पूछे छी, बजा दियौ ते कर्म क्रिया बुझै छियै? नहीं मरर बाबा। कर्मो क्रिया नहीं बुझै छियै? ना। आ दाह संस्कार? ना। मतलब दाहो संस्कार नहीं बुझै छियै? तऽ हमरा बुझबै छै साफे मुरुख रहे। अग्निदान बुझै छै? अग्निदान? हाँ मरर बाबा। हे, अग्निदान बुझै छै? अग्निदान बुझै छै? हाँ, बुझै छै। भए सकै कन्यादान के अग्निदान बुझै हेतै, सब बढ़िया से पूछो। हमे कन्यादान न कहै छु, हमे अग्निदान कहै छु। हाँ मरर बाबा। हे, बुझै छै अग्निदान? अच्छा रुको, पीर कुटै लए जानै छियै? हाँ। कुटैत ककरो देखलियै ये? हाँ मरर बाबा। आ वएह प्रकार से यहाँ के स्वामी जे छै समाज आर जे नहीं भेजैये। हे दुल्हिन, आप पॉपीपुर के हित मन समाज और मरर मंजन सब देख लियो, यहाँ के द्वार पर आबि के भीड़ लगा के बैठल छी। आ यहाँ के स्वामी के 12 बरस बीत गेलिए, कोई उपचाप नहीं है। आ यहाँ के स्वामी के नाम से कुश के कुछ पुत्र बनाए के सब द्वार पर बैठलिया। देख लियो कते माँ बहिन सब एलै है और आबि रहल छै। और ओकर दाह संस्कार है। पूरा समाज मिल के देखे छियै, कुश के कुश पुत्र बना के लए के एलै है, कुश के कुश पुत्र। आ सब समाज के कहना भेलै कि दुल्हिन के शीत के सिंदूर धोए के, यहाँ के शीत के सिंदूर धोए देब, ई जे रंगीन वस्त्र पहनने छै रंगीन वस्त्र के खोलवा देब, सादा वस्त्र पहना के वना ने मानबे जोर जबरदस्ती कए के हाथ के चूड़ी फोड़ देब, लाही जे चूड़ी छै। आ तब ले जाके घाट में यहाँ के स्वामी के नाम से अग्निदान कुश पे कुशपुत्र में करा दे। आहे के हाथ से। आगे माँ आता जी। अभी कुछ न भेलिया। आगे बारा पति सास गई। आगे स्वामी पादलियै दैरा और बा। ओकर नाम ठिकान साफ भूल जाओ। धैरज मानू धैरज। एक ज्ञान ज्ञान राजा वो एक बा- आगे माँ मायो आगे बारा तमारी इस बार एक टूटै छै के भैया आजा। आहा। एक पप्पी सनका में के माइयो। गे माँ आइए। आगे कहना आमे धो कई गो नहीं कानी दुल्हन आरू आगे रहू। सीता के गे सिंधु पूरा गे। हे गे ज्ञान आमे देवई हे गया आदिया। आगे माँ माइयो। हे जगन्ना क्या चंपई के की भेलै दुल्ही? ए, आके दुनिया के संसार ए में दुल्ही, क्या कानै छौ दुल्ही? हे गे बाचा प्रेम का गे माँ माइयो। की भेलै हे? माँ अहाँ दुल्ही, की भेलै? क्या कानै छौ? आए पोपी नगरी के माँ बहन बाबू भैया हाँ दुआर पर भीड़ लगैने छो। की भेलै तू कह ने हमरा, क्या कानै छौ? कहै छो हाँ कि जोर जबरदस्ती हाँ सीत के सिंदूर धो देबै। नहीं देबै धोए ला दुल्ही, तू नहीं काना। तोरा कहै छै ने तू नहीं कानिया। लाही चूड़ी फोड़ देतै। नहीं देबे फोड़े ले, तू क्या काने छो? तोरा कहै छ ने दुल्ही, तू चुप रह। केना करबै गे? तोरा कहै छ ने दुल्ही, तोरा के चुप रहि ले। तू चुप ने, तू चुप। हमरा जी के कहै छै दुल्ही, तू चुप। मरर जी, की तू हमरा पुतोह के कहि देलहु जे हमर पुतोह कानै छै ते? तोरा पुतोह के हम कुछो नहीं कहलिए। मरर जी, जब तक कुछ कहलो नहीं त हमर पुतोह कानै केना के छै बाबू? तोरा पुतोह के अतने टा पूछलिए हाँ कि दुल्हन यहाँ के सामी आयल कि नहीं आयल। अरे बा, उतने टा में तो देखा उठा उठा पटका लागल। एक एक रुक है, रुक ना, ई दांती लाग गेल, दांती लाग दुल्ही गेल। रे, ए दुल्ही। मरर जी, हाँ, तू ओकरा पोपीपुर नंदग्राम के मरर बना देलको, लेकिन तोरा ज्ञान नहीं छ। हे लाठी देख लू, हमरा तू ज्ञान सिखेबी? बुझला कि नहीं? तोरा ज्ञान नहीं छ मरर जी। हे गे, तू ज्ञान हमरा सिखेबी? आहो, तू केकरो बेटी पुतोह के कोनो बात कह देबो? की कोनो बात कहलिए? तोरे दुगना ना छै हमे कि छपा के रखे छियै कोनो बात। मरर जी, केकरो कोनो गप सिस्टम से कहल जाइए बाबू। तो सिस्टमे से पूछलिए, कोनो गलती नहीं पूछलिए। तू डायरेक्ट कह देलू कि तोहर घर वाला मर गेलो। अगर तू जाने छी ना हमर बेटा मर गेल, तू किया ने पुतोह के समझेली? मरर जी हो, हाँ, तोरा ज्ञान के नाम लै छै त बाबू लागै छ। मरर जी, फेर एहन गलती नहीं करी हो कहियो। एक एक हमरे से गलती भेलै, एको बेर जे गलती के नाम लेली त नीचा से ऊपर देखा देबो। मरर जी, हाँ, उम्र भए गेलै बेटा, बात बोलहो कनिटा सिस्टम से बात करी हो। कोई सिस्टम ने एक ओकर न उम्र भए गेलै, हमर नहीं भेलै ये। तै तऽ हे रे, देखे, दुनू बाप हे रे, बेटा सुन। छी। बाप बेटा दुनू आयल छी। ए हो मरर जी, हाँ, ओ छोरा के डेरा वाली छ ने? रहते ने तब। छ त कहबो त अपना पुतोह के एहन बात हमरा कहि सकै छ? हमरा कुछो हेतै तब ने हमरा पुतोह के कहबै। ए हो तोहरे जे घर में मरार जी, बेटिया हो बहुआ न बाबुआ। आई तमारा राजी हो पोपी हो पुराना नगार। एक अपना घर के फंदा सूझे ने दोसर में लगावे फन्ना। हाँ, अरे दोसर में फन्ना लगावे छै। हमरा सुन। कहै ले अरे। सुनी ने एक ए सुन, हमरा घर में की छै नहीं छै, तू हमरा घर के तू तोरा पूछ के कोन हाल? ए हो, जते भी काज होइ छै ने, सब मररे के घर में होइ छै। सुनी ने, कहै छै रे, तोरा सनक पुतोह और ककरो ने छै, नहीं देखलकै ये। नहीं देखलकै ये? के एहन बात कह देलही रे? आ 12 बरस तोरा बेटा के भए गेलो, बेटा तोहर मर गेलो, आ तू पुतोह के की छै बचा के तू रखने छी, सिखबै छी तू हमरा? तू जानै छो जे 12 बरस बीत गेलै हमरा बेटा के। एहि संसार में कोन एहन लार प्यार नहीं छै जे अपना पुतोह के नहीं देलियै ये, आ तू हमरा पुतोह के कना देलहो। अच्छा एने सुन, अब जे भेलै से भए गेलै, आब बोल की हेतै? ना ना, हमे कहै छियौ तोरा पुतोह के और कोई नहीं देखलको ये। क्या देखते रे, क्या देखते हमरा पुतोह के कोई रे? तोरा सनक पुतोह ते धरती पर नहीं छै। एक बात कहै छी मरर जी, हाँ, पुतोह के देखलहो? मार तोरी, देखेबी तब ने देखबै। ठीके छै, देख ले। गे ननकी गे। की भेलो गे? एगे दुल्हन के मरर जी के देखा दही। बैठ। मर हमरे गे? तब हमरा की देखेबी, दुल्हन के देखा दही। ठीके छै। देखलो मरर जी? हाँ, देखलियो तऽ ठीक है, पुतोह तोहर बड़ा बढ़िया छै। तब ने तू एते टेढ़ी देखबे री गे। टेढ़ी के बात नहीं छै मरर जी। हाँ। केकरो कोनो बात सही से कहियो। कुछो हुआ लेकिन पुतोह तोहर बड़ा बढ़िया छै। काम के मनर छो बाबू, एना जह पतार बात नहीं करी बेटा। अच्छा ठीक है। की गे भूल गेली? की बात छै रे? भूल न गेली गे। से की बात छै? मने एगो के ते हो एगो के से हो। आब लहे रे तू हमरा की कहली जे हम भूल गेलियै? सठिया दली के बचल छै। अब देखो ई कहै छै हम गाम के मरर छियै, एकरा ज्ञान नहीं छै। हे रे बाबू, खाय वाला चीज सठै छै बाबू। हमार कहे के मतलब छै बचल छौ तऽ हमरो देखेबी। तऽ एना नहि कह दे हमरो देखा दे। की के भूल गेली तोरा? हम की कहलियो जे भूल जेबै रे? हमरा नहीं देखली तऽ भूल नहीं ने भेलो। अरे तोरा जे बड़ा दुल्हन देखे के शौक छौ, की सब लए के एलियै? अब कहक सब गोरे हमर मन छै की देबै नहीं देबै तऽ तोरा हम कह के देबो। अरे दुल्हन देखे छै बड़ बुजुर्ग आदमी के छौड़ा देखे छै। अरे अब कहक हो कोई देख सकैया गे बुलही, आ तू पूछे छी की से लए के ली नहीं कहना चाही, आ पूछे छी तऽ कह दे छौ की से लए के लिए। से की से लए के लिए? तोला दुल्हन ले लए के लियो लखनऊ लहंगा, आ तोरा लकान के बाली। रे करिया तोरे लखनऊ वाला बैठल छै हमर पुतोह रे। अरे तोरे बाली ला बैठल छै। अरे देखना छौ तऽ देख ले। अच्छा एके देखा दे छोरो के। अच्छा देखा। ओकरा तोरे देखा दै छियौ। देखे दुल्हन के देखा दही। बाप रे बाप, बड़की माय गे एहन दुल्हन कोन खेत से लावली गे? आ फेर देखो केना उल्टा बोले छै। हे रे ई खेत के चीज छियै। कहै छियौ कोन गाम से लावली, बड़ा नेक छौ। बाबू एको गो टका तिलक नहीं लेलियै बेटा। बड़का बाप पीछा मारि के कहै छै ट्रेन में से उतारलकै। बुझली ने तू जाना तोहर बड़का बाबू जान। सुन दुल्हन पढ़लो लिखल छौ गे? हाँ बाबू। कते तक? बाबू दुल्हन के इंटर करे नहीं छे बाबू। तैं एते संस्कारी बुझाबै छौ। बाप रे बाप, भोग एते तक लै छै। तोरा पता छौ ने बाबू कि केकर पुतोह छियै? कलजुगिया पुतोह नहीं छियै बेटा। सतजुगिया छियौ? हाँ रे। अच्छा ठीक छै। माय के हाँ स्वामी के याद माजी छाती में से न मारे। दुल्हन जा तू आराम करिहो, हम मरर बाबा से बात कर लै छियै। गे ननकी की? जो दुल्हन के कनी सेवा कर दिहो बेटी। फेराडोन खिया के। आब लहे गे क्या तू फेरा डोन खेबी? एहि लए के खिएबै, कहियो सुतै तऽ सेबो नहि करै लए कहतौ। जो जो जल्दी छिना जो। बड़की माँ गे। हाँ चल ऐसे गप के छोड़, आब कहीं भोज भात देबही कि नहीं देबही? मरर जी अगर तू सब पोपीपुर नंदग्राम के सर समाज एक छो हो बाबू तो भोज तो हमरा करे पड़ते बेटा। भोज करबी? जरूर करबै बाबू। आए भरल सभा में कह दे कि क्या साँझ भोज देबी। बाबू हमरा क्यों गार्जियन नहीं है बेटा, फिर भी लेकिन 3 साँझ भोज देबो बेटा। 3 साँझ भोज दे देबी? हाँ बाबू। पहलुक साँझ में कौन चीज के भोज करबी से कह। पहलुक साँझ में बेटा दाल भात तरकारी देबो। चल बड़ा सुंदर भोज छौ। आ दोसर साँझ? दोसर साँझ में घूम घुमौआ। अब ला घूम घूम ओ घूम घुमौआ केकरा कहै छै गे? गाम गाम खाइ छौ पता नहीं लागे छौ। ओहो घुमा घुमा जे बनबै छै गे। हाँ बाबू। तेना कहने जे जिलेबी के भोज देबै। हाँ बेटा जिलेबी के भोज देबो। अच्छा आ तेसर साँझ? आ तेसर साँझ में उजरा करिया गोले गोल बाबू। सब चीज घुमाइए घुमा के बोलबी। बाबू तू जाना है भी कि कौन चीज छियै केना खाय छै? गोलका गोलका के? हाँ बाबू। अच्छा रसगुल्ला के भोज देबी? हाँ रसगुल्ला के भोज देबी बेटा। त कोनो चीज कमना नहीं चाही। ठीक छै बाबू नहीं कमतौ। हे गे बड़की माय। हाँ एते गप मान गेलही त एगो और गप हमर मन भी। बोल ने। ना नहीं कहबो नहीं मानभी तो बाप बेइज्जती भए जेतै। नहीं नहीं, तू बोल नहीं रे, जरूर मान जेबो। मानभी तो कहबो, नहीं मानभी तो नहीं कहबो। तू बोल नहीं रे, जब एते बात मना लेल हो बाबू तो एगो बात माने में की छै? जाय दिन दाल भात तरकारी के भोज करभी, हाँ, वही दिन पापड़ देभी ने? जरूर देबे बेटा। जाय दिन पापड़ देभी बड़की में, वही दिन पापड़ के तोड़िहे ने। ठीक छै बाबू, पापड़ के नहीं तोड़बो। पापड़ के सौसे सौसे रह दिया। आए गाम के बाबू भैया माँ बहन से जे खेतो बड़ा नाम लेतो, कहते बाप रे बाप, बड़की माई के भोज में सौसे सौसे पापड़ देलकै। ए गे, नाम भए जेतो नाम। ठीक छै बेटा, सौसे सौसे पापड़ देबो, सौसे सौसे पापड़ लिहो। हमें क्या दिन में मुझसे कह। आज के पचमा रोज चली हो बेटा, हमरा कन मुंह धोले धोले। पचमा दिन हम मुंह धोने धोने एतऽ आबि रहल छियै आ सबके ठीक छै बेटा। कते तक भोज देबही? एतऽ से लगा जदिया तक। दादी हो बेटा, जतऽ तक निमंत्रण देबो दादी हो। ठीक छै, हम पचमा रोज आबि रहलियै। ठीक छै बाबू। जल्दी से जो। हे श्रोता समाज, ऐ पपीपुर नंदग्राम के सर समाज हमरा जोर जबरदस्ती भोज गछा लेलकै ये। से नहि तऽ घर के देवी कहिल के ऐ बाबा धर्मराज के साखी रखै छै कि मालिक, अगर तोहर सच्चा भक्ति कैले है बा तब 5 रोज से पहले हमर बेटा घर चले हो, ताकि ऐ पोपीपुर समाज के मुंह में ताला लग जाइ हो।